संक्रमण के चलत जेन जिला के स्कूल मन म ताला लटके हे, उहां के छात्र मन ल फिर से सूखा राशन वितरित करे जाही। लोक शिक्षण संचालनालय द्वारा ये संदर्भ म आदेश जारी कर दिए गए हे। हालांकि छात्र मन ल सूखा राशन के रूप म सिरिफ चाउर के ही वितरण करे जाही। मध्यान्ह भोजन के दौरान चाउर के संग मिलइया अन्य सामग्री के स्थान म छात्र मन ल पइसा दिए जाही। ये राशि छात्र मन के खाता म जाही। छात्र मन के बैंक अकाउंट नइ होए के स्थिति म पालक के खाता म ये राशि डाले जाही। पाछू कोरोना संक्रमण के पहला अउ दूसरा लहर के दौरान भी स्कूल बंद कर दिए गए रिहिस। वो समय भी छात्र मन ल एकमुश्त सूखा राशन प्रदान करे गए रिहिस। पहला अउ दूसरा लहर के समय छात्र मन ल चाउर, दाल, सोयाबीन बड़ी, तेल अउ अचार के पैकेट बना के बांटे गए रिहिस। ये दारी पहली से आठवीं तक के छात्र मन ल चाउर अउ पइसा दिए जाही।